सऊदी अरब स्टेट बैंक वटि रखियल $3 अरब जी वापसी के मुद्दे में वाद करे छॾी वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सऊदी अरब के दौरे जो गडियल पधरनामो जारी किया वियो, जंहिं मूजिब सऊदी अरब स्टेट बैंक वटि रखियल $3 अरब जी वापसी के मुद्दे में वाद कई आहे। जारी कयल पधरनामे मुताबिक़ पाकिस्तान के मुआशी इमदाद तौर पेट्रोलियम की फराहमी में इजाफे ते इतफ़ाक़ किया वियो। पाक सऊदी सुप्रीम कोऑर्डिनेशन काउंसिल के इजलास में मुख़्तलिफ़ मामलन ते बितरफ़न लागापन के हथी वठाइण ते इतफ़ाक़ किया वियो। पधरनामे मूजिब सऊदी अरब पाकिस्तान से इक़्तिसादी सहकार जारी रखण के अज़म जो वर्चाव कियो आहे। सऊदी अरब से पाकिस्तान के भरपूर तावन के साराहियो वियो। बिन्ही मुल्कनि निजी शोबे, सनअतुनि ऐं माइनिंग में ताउन ते इतफ़ाक़ कियो। पधरनामे मूजिब इक़्तिसादी शोबे में ताउन जा नवा रस्ता ॻोल्हिया वेंदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं सऊदी अमलदारनि जी मुलाक़ात में सीड़पकारी के हथी वठाइण लाइ पाक सऊदी बिज़नेस काउंसिल जो इजलास घुराइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ज़राअत ऐं खुराक जे शोबनि में ख़ानगी शोबे जी हौसला अफ़ज़ाई कई वेंदी। पधरनामे मुताबिक़ बिन्ही मुल्कनि मीडिया जे शोबे में सहकार वधाइण जो बि फ़ैसिलो कयो आहे। पाकिस्तान सऊदी अरब जी माहौलियाती वीज़न के साराहियो। बिन्ही मुल्कनि तरफ़ां मौसमियाती तब्दीली के चैलेंजिस के मुंहुं ॾियण लाइ नवां मुआहिदा किया विया। बिन्ही मुल्कनि दहशतगर्दी ऐं इंतिहा पसंदी के मुंहुं ॾियण लाइ ताउन जारी रखण ते बि इतफ़ाक़ कियो। पाकिस्तान सऊदी अरब के ग्रीन ऐं मिडिल ईस्ट ग्रीन मंसूबनि में ताउन की आछ कई।